ताए भैया देखी हम ललिता जी आज बहुत सुंदर एगो सोहर गीत रउरा सभे के बीच में लेके आई बनी। आ सोहर गीत हमार पसंद, हमार गावल पसंद रउरा सभे के पड़ी तो चैनल के सब्सक्राइब कर ले, वीडियो के लाइक करब, शेयर करब, कमेंट कइल मत भूलबे भैया। कमेंट में जरूर लिख के डालब भजन कैसन लागल ह, ई सोहर गीत कैसन लागल ह। बबुआ के बधाई गीत लेके आई बनी। बड़ा मन में उत्साह होखला जब लालना होखेलन तो घर में सबकी बड़ा झूम उठेला है भैया लोग। देखी कैसे भाव बा सोहर गीत के। अरे 12 दिन के बरहिया बरहियो नहीं बीतले हो,